हेलो जी, मोनिका गारमेंट में आप सभी का स्वागत है। और कैसे हो? ठीक ठाक होगे, राजी खुशी होगे? भाई हम भी ठीक ठाक हैं, राजी खुशी हैं। 7 बज गए, मैं ये अभी अभी उठी हूँ, पूरा ब्रश करके आई हूँ। अब बनाऊँगी मैं चाय, चाय पानी पीऊँगी। सब सुत्ते पड़े, मैं उठी हूँ। मैं लागूँगी इतना अपनी सिलाई का, थोड़ी देर उठेंगे इतना वो चाय पी के। और मौसम है ठंडा, बारिश तो आई ना, पर हवा चल रहा है। ये गाड़ी खड़ी आज अपनी, और बाहर खड़ी। लो भाई, के टाइम होया? 7 बज के 27 मिनट हो गए और मैं आ गई अपनी दुकान में, सिलाई का लाग गई, चाय पानी मैंने पी लिया है और बच्चे बैठा दिए मैंने स्कूल का काम करने। दो, भतीजा और वो आने वाला दूसरा रहा, वो स्कूल का काम करने, वो उठ रहे थे और मैं कर लो सिलाई। मिला आपने ब्रेक के बाद। मैं लाग रही थी सिलाई के और मैंने एक सूट पूरा सील दिया है और बीच में आ गए थे गार्ड गाड़ी हटवाने खातर, क्योंकि सामने वो पार्किंग में ना लगाई, ऊपर खड़ी कर दी। फिर बाइक हो रही थी, चैन उलझ थी बाइक की, तो कल हमने फिर सुरेंद्र ने जाओ था तो वहाँ बाइक ठीक करवा लिया, तो वो गाड़ी छोड़ दी थी ऊपर है, तो नीचे बाहर खड़ी ना होने देते पार्किंग की ना। तो वो शाम ने भी आए थे, शाम ने तो मैं खाने के बाद में करवा, तो शाम ने भी बोली थी, बोली पड़ी रहने दे, तो सवेरे ही ले जाऊंगा। ये ताऊ प्रमोद का फंस गया, ये उन धोरै बैठा है। फोन कर लिए बंदे धोरै का, इतने फोन कर लिए, बिजी बिजी। फोन तो उठा ले भाई, घर ना कि मैं काम हो जाए, कोई ऐसा काम भी हो जाए, फोन तो उठाना चाहिए। दिमाग खराब कर दिया। ये फोन उठाया तो बोले किसी धोरै करवा ले। किस धोरै करवा भाई, आजकल जमाना भी ना किसी धोरै करवाण का। न्यू कह दिया अगले करिए तो न्यू सोचेंगे पता नहीं इसने चाबी को दे दी, क्योंकि मुँह बड़ भी दुखी। फिर मन तो चोखा वो देवर था संजय, वो फोन करया घर ने, फिर छोरा चाबी ले गया, वो संजय धोरै करवाया, करवाई। और ये फोन आवले ऊपर तो चाबी फेंक दे। पहले चार पांच फोन आए, फिर मन्ने ना ठाए आज, मन्ने ना ठाए जो झुंझल इतनी आई। जरूरी थोड़ी हो हाथ में ये फोन होवे, धरया भी हो, मैं को उठाया नहीं। फिर तीन चार फोन आए, मैं सिलाई करा, सुबह सुबह कर दिया दिमाग खराब। और ऐसा ही, और ल्याणी थी मैंने दवाई भी, क्योंकि मेरे यो दर्द बन रहा, मतलब सिर में तो फिर यो दर्द बन गया जो तम नीचे। और यो दर्द जब मैं काम ना करूँ, 4-5 दिन आराम करूँ, तो यो आप ठीक हो जा है, और नहीं तो फिर मैंने दवाई लेनी। वैसे घर ने गोली ली हूँ, गोलियां तो कोई आराम ना लगा। ये मैंने टेस्ट करवाने पड़ेंगे। मैंने सोचा डॉक्टर गई तो कोई बीमारी काढ़ देगा, ये यो है, ये यो। डॉक्टर को जाएगा तो यो ही काम है। तो मैं आस्ते आस्ते न्यू सोचूँ ठीक हो जा। अगर आज दोपहर ताई आराम कुछ हो गया तो ठीक है, अगर न्यू बढ़ गया दर्द है तो फिर मैं शाम में डॉक्टर का जरूर जाऊँगी, अपने टेस्ट जरूर करवाऊँगी। वही बात है, देह ही है तो सब कुछ है, ना तो कोई किसी का ना है, को घर के न को रिश्तेदार ना कोई किसी का ना है। काम का प्यारा, चाम का प्यारा कोई भी ना है, कोई भी होया उसमें चाहे, और खास करके म्हारे तो सारे इसे हैं। तो भाई मन्ने तो अपना देह ही ठीक राखनी है, तो देखांगे। इब्बी भी ये चीज़ दुखे हैं, आँख भी दिखाऊंगी, क्योंकि हो सके मशीन का कारण भी दुखती हूँ, बहुत दुख है मेरी ये आँख उधर तो। मतलब ये आँख मैंने चेक करवा ली दो तीन बार, दिक्कत तो ना थी, मेरी नस कमज़ोर हो रही, उसकी वजह से दुख है। और दिक्कत दाखा मैंने सारा सही है, कोई दिक्कत ना दिखण दाखण की। तो वैसे भी मैं मशीन की त्योर की चश्मा ल्याऊँगी दूसरी, भाई मैं सिलाई का काम करूँ इतना वो लगा लूँ, क्योंकि आँखां पर जोर ना पड़ेगा। वैसे भी मेरी कमज़ोर तो है ही, नज़र कमज़ोर ना है, वैसे नस कमज़ोर है भाई, कई ऑपरेशन बन लिए तो कई बार सुन हो ली, तुम्हारे कमज़ोर है, मेरी भड़कन लाग जाए, थोड़ी सी भी टेंशन हो जाए, कोई बात हो जाए तो मेरी नस भड़कन कर सकती। और यो सर का दर्द तो मैं गर्मी में बाहर भीतर चली जाऊँ या कोई बात हो जाए, भड़की हो जाए या कोई खुशी की एकदम सुन ला तो मान ले मेरे सर में दर्द तुरंत बन जावे, तो फिर वो बस की बात ना रहती। तो थोड़ा सी लिया और बालक उठे हैं, चाय बना लेंगे, एक बार चाय पी लिया दूसरी की और कर लें अपना काम, मिले थोड़ी देर के बाद। लो भाई, मैंने वो सूट भी पूरा कर दिया था, यो भी कर दिया है। पैंट प्लाजो यो भी कर दिया पूरा। ये मैं एक बार झाड़ू पोछा कर लूँ और आटा उटा लगा दूँ, क्योंकि टाइम हो गया, 10 बजने में 2 मिनट रह रही। बालकां फिर आवेंगे, नहाया धोई करेंगे, भूख लाग जाओगी, इस मारे निपटा दूँगी फटाफट काम दे दूँ। तो भाई, के टाइम हो गया? 10 बज की 40 मिनट होगी, 40 होगी, हाँ 40 होगी। तो मैंने दूध आया था ताज़ा, तो चाय बनाई है। चाय पी के मैं नुआऊंगी भतीजे ने, उसने नुआणा के बाद में हॉल में रह रहा पोचा और किचन में, तो उड़ै मार दूँ, फिर बनाऊंगी मैं खाणा। आटा उटा मैंने लगा दिया, सब्जी भी बना दी, क्योंकि खाण वाले भी कोई सा है तो हाथ नहीं, तो इस मारी मैं ना बनाया, खाऊंगी जब नहाऊंगी इतने बना दूंगी गैल गैल। लड़की मैं हाँ, इसका आ रही है बुखार, तो उसका चाय बना के दी है, दवाई दी है। और मैं अभी दिखा के आऊँ थी, पर उसने देख के मैं ठीक होगी, क्योंकि मैं ना हिम्मत थी तो वा कर लेती। तो आज तो वा भी पड़ी है, बालक है, उस टाइम भी ना कही जा, तो आज तो मन्ने मेरा यो दर्द बन रहा है जोर का, पर कर लो, नहाया धोई भी करांगे फिर। 12:30 हो गए और मैं खाणा बनाई हूँ, सारा ने खा लिया है। हेलो गाइस। ले तू बोल ले, बोल। हेलो गाइस, कैसे हो? हेलो गाइस, कैसे हो? मेरी दीदी का तो उनको बुखार आ गई। बोल भी। आई दीदी के तो बुखार आ गए। और खाणा किस किस ने खा लिया? कौन कौन रह रहा है? निखिल ने खा लिया है। और जेपी ने खा लिया, मन्ने खा लिया, पोलो ने खा लिया, और तन्ने? मन्ने कोन खाया। और मुन्नी ने कोन खायो है। और? काली ने कोन खायो है। और कौन, एक और रह गया, कौन रह गया अपना घर में? फूफा ने कोन खायो है। हाँ, तो तेरा फूफा भी कोन है। भाई, मन्ने तो खाई दो दिन हो गया, चार टेम हो गई रोटी खाई। बिना ये रोटियां का सहारा चल रहा है, एनर्जी मिल रही है मन्ने तो। और बनाया ही बन के ये खा लेंगे। इसका फूफा आया नहीं है अभी, सुबह गया था वो 6 बजे, है ना शुभम? आज तो उस राती लड़ाई कर ले वहाँ, है ना, बिना बताए गया था सुबह 6 बजे। क्या? 12:30 हो गए, इतना ही ना है, मुँह मात कोन दिया कर। और मैं इब नहाया हूँ, नहा के फिर सिलाई का लागूंगी, फिर मैं तो अपनी चाय पी के लागूंगी सिलाई का। रोटी खाणा जी ना करता, कै दिन हो गए। हंसी क्या होता तने? तने क्या क्या हंसी आई रे? और गाइस, कैसे? मैं फ्रिज लेके जाऊंगा। किसका फ्रिज लेके जाएगा? मुन्नी को। फिर हम के करांगे बिना फ्रिज? बैठ के बता फिर, बैठ के बता फिर, फोन दूं तो। फ्रिज नहीं हो। कड़े हमारा फ्रिज, इसने तू ले जाएगा? ले जाऊंगा तो नया मंगवा लिया। नया मार दो रुपये कोन ना। हैं? रुपये कौन देगा? अमरजीत ने कह दिया तेरे पापा ने रुपये दे देगा, ठीक से? ठीक है। हैं? मार दो फ्रिज हो जाएगी। फिर दोया का के करोगे? तम चट्टोगे तर रहा नया फ्रिज। अब वो तो पुराना सा। पुराना क्यों सा? हम ले आए थे, जिद्दे ले आए थे। वो फ्रिज? हाँ। वो पुराना हो गया तो पुराना। हम पुराना के उरे बैठा, उसने जब पिन तू के कहा था? जब पिन यूं कहा था। के कहा था बता फिर फोन दी। बिस्कुट आंग यूं कहा था। न्यू नहीं, उड़े बाहर बैठा था उस दिन के कहा था? किसने? जेपी ने। जेपी न्यू कहा था, उरा आ जा, जे दोस्ता के कहा था, कड़ा हूँ। के कही थी? चूल्हा पे जाऊँ हूँ। न्यू नहीं, आड़े सोफा बैठा था, जब के कौन सी गाल दी थी तने उस ताई? के कही थी? उसने यूं कही थी, भैंस की गाल। के कही थी? जमाई। जमाई कौन सिखाया करा तन्ने? ये मिट्टी। मिट्टी तो पिटोगे। तो भाई इसे काम करे है, यो लड़का ने बोला, "उरा आजा, सुबह मुझे नहीं छुट दाए।" उस टाइम बोली, "जमाई उरा ही आऊँ हूँ।" न्यू कही थी के? हैं? तू कुटेगा मेरे कन, तने न्यू बेरा न मैं पिट्या था। तू गाली क्यों दिया कर, तने उस टाइम या गाली क्यों दी थी? हैं? मिट्टी सिखाया करा। मिट्टी तो न्यू कह देगा, कुआं में पड़ जा, फिर पड़ेगा? हैं? पड़ जा। पड़ जा, कौन पड़ जा? तू। मैं क्यों पड़ जा? पड़ जाओ तू और तेरा काका। उरनो की बात कर, मैं मार दूं खाच की, बता। फिर मैं मारूंगी तेरा। अरे ये डोले चढ़ाने कौन सिखाया करे? ये भी मिट्टी है। कदे पैर ही ना करे। अरे कुटेगा तू ही, मिट्टी तेरा धोरे कोनी, मैं तेरा गुर्रे दूंगी, देख ले। फिर बता दिए मन्ने के डर लागे तेरे फूफा ते। थप्पड़ मारेगा। अम्बा मारेगा थप्पड़। लो तो भाई, मैं नहाया हूँ, आँखें तो चटर पटर सब बदन चाली जाए। ये ईब न्यू, ईब यो बोल्या, ईब यो बोल्या, इसने तो काम में यो है, है ना? यो देखो, यो फुड़वाया गोड्डा। और इसकी या खासियत है, यो जिस दिन मेरे साथ लड़ा है ना, उस दिन यो फूट के आवा है। एक दिन पहले भी मेरे साथ यो इतना लड़ा था, उस दिन यो दोनों अंगूठे फुड़वा के आया था। आज भी यो देखो। लो भाई, 5:20 हो गए, लाइट का पड़का लगा, 5:20 हो गए। मैं आ गई हूँ सिलाई करने इस कमरे में। या वाली इब सीम लिया, एक सूट सुबह भी कर दिया था, फिर बीच में कर लिया था, फिर रेस्ट ना आया तो ही करी थी, फिर थोड़ी देर लेट गए थे, इब चाय पी के लाग गए। तो खाने की तैयारी पकानी कोनी 2 घंटे, तो इतने यो सूट काट रखे, यो पूरा कर दिया। मिला आपने थोड़ी देर के बाद में। हाँ, किधर दी? कौन बनाया करे? कौन बना करे ना? हाँ, तेरी मम्मी को कोनी आवे, किसन कोनी आवे तारा, मैं ही बना दूँ अच्छी चीज, मैं ही बना दूँ ना। तो thank you बोल दे मैंने। Thank you. नहीं, नहीं हुआ thank you. वाह, thank you. ये देख। खाना खा रहा है। आप भी आ जाओ सभी। बोले, आप भी आ जाओ सभी। आप भी आ जाओ सभी। मैंने तो मेरी बुआ को आ गया। बता दे। मेरी बुआ को आ